खेसारियो बाबू हमारा खातिर परम प्रिय हमें आ बहुत माने ले आज उतना रेस्पेक्ट दिले जकोना के हिसाब ना अच्छा गायक हो हंसे खातिर मंच पर खेसारी के कह दियो कोई गाना आइल बच्चा पवन सिंह के कह दियो वो लोग कलाकार बढ़िया बा मार्केट चुटकुला बिहार में फेमस बाटे। चुटकुला लइकन खातिर कह जाला लइको तो फैन बड़े से नया बैच के लइका तो लइकन के रामायण महाभारत से मतलब नहीं है नु रामायण महाभारत कह जाला पुरानिया लोग खातिर जे उससे रिलेटेड कुंवर भैया जात रहले बस में तब दिल्ली के बस में भीड़ भई रहे तो मैडम खड़ा रहे आगवा मैडम खड़ा रहली आ भीड़ बढ़ गइल तब ब्रेक करे के मारे तो ठेके देहिया इनकर मन बन गइल अब तो लोग घूम के एक तबड़ा का मार दिया थे पागल यहाँ खुद को खड़ा होने का जगह नहीं है तीसरा किसको खड़ा कर क्या कुछ कहल चाहे जौन कहले हैं सब सही लगल है हमरा अभियंता जी के बहुत अच्छा अनुभव बा जन समाज के पकड़ बा और अभियंता जी जौन बात कहिए पढ़ल लिखल विद्वान आदमी हन अब इनकर बात के केहू काट सकेला ना हमरा तो काटे के क्षमता अरुण ओलबेरा उनका नाम बाटे सहित ओलबेला नाम बाटे उनको और हम आवाज़ सुननी फाटल जगह तो थी ना होला बांस के होते उनका आवाज़ बा लेकिन रौरा पर और विजेंद्र बाबा पर मतलब काफ़ी मतलब वो आरोप लगावता न जो उनका बारे में हमारा ऐसा कोनो मतलब नहीं है मुखिया लो विधायक लो मोदी जी पर ताना कसेला ताकि वो बोलस की तहार जान पहचान बढ़ जाए हम ना बोलब सनु हमने के ना बोले हलू कलाकार बड़ा सब बरियार कलाकार पर अटैक कर लो सो कि कुछ रिएक्शन होने से करो कि हमारा नाम फाट जाओ तो हमने के नाम तहार धो दीजिए कि तहार और नाम हाईलाइट हो जाओ प्रखंड लेवल जिला लेवल कलाकार लो ऐसा काम करेला हमने केहू कहने बोल ले जा लोग तो भगवानों को नहीं छोड़ो हमने केहू के ना कहब जन हमने का कम बवे मित्रों मैं आज एक ऐसे शख्स के से मुलाकात करवाने जा रहा हूँ जो कि कहीं परिचय का मोहताज नहीं है। इनको दुगुला किंग कहा जाता है। हाँ वही किंग जो कि सीधे मंच पे खड़ा होकर किसी को भी ऐसे दहाड़ देते हैं जैसे कि मतलब कोई भी सामने वाला देते हैं। और सबसे पहले तो आपको मेरे चैनल में स्वागत है। नमस्कार प्रणाम रुआ चैनल के भी हार्दिक स्वागत बा जनता का भी स्वागत बा हमने के दोनों जना जुगल जोड़ी में रही ले जा कमलवास कुंवर जी अरविंद सिंह अभियंता भोजपुरिया भाई लोग को भी प्रणाम करते हैं जा कुछ कहीं रहा का संदेह बा जी हमने के देखे नहीं सके रुआ केहू ब्यास के रुआ सामने केहू भी आलो तो रुआ धके रेल दे न्यू के निमन से रेले के बात ना रहेला बात रहेला दुगोला में कटिंग कइल जाला जैसे नेता लोग एक थाली में खाला पार्टी के सामने लड़त रही लो वैसे ही लड़ी ले जा फिर सवेरे हमने के तो मित्र भाव रहेला पब्लिक के मनोरंजन खातिर हंसावे खेलावे खातिर कुछ शब्द हंसी मजाक में नहू नहू कह दियाला और चुटकुला बिहार में फेमस बाटे। चुटकुला लइकन खातिर कह जाला लइको तो फैन बड़े से नया बैच के लइका तो लइकन के रामायण महाभारत से मतलब नहीं है नु रामायण महाभारत कह जाला पुरानिया लोग खातिर जे उससे रिलेटेड बा अब लड़का के मनोरंजन चाहे पहले के समय में रामायण गवात रहे खाली रामायण चले रामायण के घर रहे ना एबार टीवी में मोबाइल में जहाँ सीरियल चाहे रामायण चाहे देख सकते हैं रुआ तो सीन से ही देखला में हमने गावला में अंतर बा ऐसा लड़का लोग चॉइस नहीं कर रहा लयदारी गवाता लड़का लोग चलते न चुटकुला कहा था लड़का लोग चलते नयका बैच ऐसे जुड़ा रहे अरुण ओलबेरा उनका नाम बाटे ओलबेरा नाम बाटे उनको और हम आवाज़ सुननी फाटल जगह तो थी ना होला बांस के होते उनका आवाज़ बा लेकिन रौरा पर और विजेंद्र बाबा पर मतलब काफ़ी मतलब वो आरोप लगावता न जो उनका बारे में हमारा ऐसा कोनो मतलब नहीं है मुखिया लो विधायक लो मोदी जी पर ताना कसेला ताकि वो बोलस की तहार जान पहचान बढ़ जाए हम ना बोलब सनु हमने के ना बोले हलू कलाकार बड़ा सब बरियार कलाकार पर अटैक कर लो सो कि कुछ रिएक्शन होने से करो कि हमारा नाम फाट जाओ तो हमने के नाम तहार धो दीजिए कि तहार और नाम हाईलाइट हो जाओ प्रखंड लेवल जिला लेवल कलाकार लो ऐसा काम करेला हमने केहू कहने बोल ले जा लोग तो भगवानों को नहीं छोड़ो हमने केहू के ना कहब जन हमने का कम बवे अच्छा थोड़ा दो लाइन तनी चुटकुला हो जाता हमारे चैनल पर चुटकुला कुंवर भैया जात रहले बस में बस में भीड़ भई रहे तो मैडम खड़ा रहे आगवा मैडम खड़ा रहली आ भीड़ बढ़ गइल तब ब्रेक करे के मारे तो ठेके देहिया इनकर मन बन गइल अब तो लोग घूम के एक तबड़ा का मार दिया थे पागल यहाँ खुद को खड़ा होने का जगह नहीं है तीसरा किसको खड़ा कर दिया है बीच में जैसा कि देख सकते हैं हम इंटरव्यू ले रहे हैं लेकिन मुझे भी हंसी आ जा रहा है। ऐसा ही कुछ इनके आवाज़ में जादू है जिसका आज पूरा बिहार फैन है। बिहार ही नहीं पवन खेसारी फैन है
जब भी वो शूटिंग पर चाहे कहीं भी जाते हैं तो मैं अक्सर देखता हूँ, कभी कभी इनका जिक्र भी करते हैं वो कि उनका चुटकुला बहुत फेमस है। कभी ये मुखिया जी वाला चुटकुला कह देते हैं, कोई पवन सिंह पर चुटकुला कह देते हैं, खेसारी लाल पे चुटकुला कह देते हैं, बिहार पर चुटकुला कह देते हैं, और कभी दारूबंदी पर भी चुटकुला कह देते हैं। अब जैसे कि नीतीश कुमार जी वहाँ पर शराबबंद किए तो उस समय कोई चुटकुला इनका काफ़ी जो वायरल हुआ था सोशल मीडिया पर। हमारे एक दो जना शिकायत करेला लोग कि खेसारी के फेवर नहीं करत, पवन के फेवर करत ना, ये गलत बात है बाबे। खेसारियो बाबू हमारा खातिर परम प्रिय हमें, अब बहुत माने ले, आज उतना रेस्पेक्ट दिले जकोना के हिसाब ना। अच्छा गायक हो, हंसे खातिर मंच पर खेसारी के कह दियो कोई गाना इल बच्चे पवन सिंह के कह दियो। वो लोग कलाकार बढ़िया बा, मार्केट में नायक वालो, गायक भी वालो, वो लोग के जमीन पर पैर थोड़े बा, आसमान में उड़त लो, लोग ऐस मौज लगे बा। हमने के शिकायत करके पावर नहीं खे, हंसे खातिर कह दिले जा लोग के मनोरंजन। हाँ, मैं दोनों जना वाले खेसारी, पवन, राकेश मिश्रा, प्रमोद प्रेमी केहू हमने के बुरा थोड़े है, सब इज्जत करेला, हमने के इज्जत कर लिया। मंच पर इहो कह दिले, कब कब हम कब कह दिले पब्लिक हंसावे हम एगो खातिर। देखले बानी कंट्रोवर्सी जोन कि भोजपुरी में आजकल आम बात हो गई बाटे। भोजपुरी में आजकल दिन पर दिन मतलब कोनो गायक उठत सन झोड़ा छापो कुछ गा के ओकरा बदनाम कर देत सन, जेमे तान्या झा के का कह सकते। सबसे ज्यादा तने है, हम कुछ ना कहूँ, सबसे ज्यादा बात जातिवाद के गीत केहू मत गाओ। गा के तू अपना घर पैसा लेकर अस्थिर बड़ा है, राजपूत में, अहिर में, कोयरी में, चमार में मार से छिड़ल भी है। वो बजाओ तो चमारान वाला, तो कोयरान वाला, तो वो हिरान वाला, ये कौन बात भइल? कलाकार हमने के हर जात के यहाँ जाइले जा, हर जाति इज्जत प्यार देला, कलाकार के जाति ना। हम तो अपन टाइटिलो पहले छुपा गल, अरविंद अभियंता, तो बाद में हाला हो गल तो सिंह सिंह का हम ना बताइले। हम हर जात के यहाँ जाइले, हर जात के यहाँ खाइले, हर एक जाति से दुलार प्यार मिलेला। डॉक्टर के, मास्टर के पूछ के पढ़बे कौन जात हो मास्टर साहब, शाम कोटले में कहे ना पूछे कि हम राजपूत हैं तो राजपूत चाहिए, तो डॉक्टर चाहिए हमारा। शाम कोटले में तो तुरंत भाई सुई को के ठीक करो। जो कि कहीं ना कहीं बिहार रउरा जातिवादी के जहर में एकदम डूब चुकल बा, जेकरा वजह से आए दिन हमके देखे नहीं सन यादव जिलों में, राजपूत जिलों में हमेशा मार होला। जैसे कि सपोज डेट हमने कहते नए मुद्दा देखने सन छपरा में, जब यादव जिलों में और राजपूत जिलों में झगड़ा हो गया, सब भी कलाकारन के वजह ना से। चाहिए कब होना चाहिए, राजपूत के दोस्त हीरो बड़े, हीरो के दोस्त राजपूतो बड़े। आ ये लोग गाना के जातिवाद के लेके दोनों जात में तना तनी रहता है। कहीं गाँव में झगड़ा, झंड, केस, फौजदारी, मर्डर, ये चाहबे ना करे। केहू कलाकार के हंसे खातिर कोनो चुटकुला कहत रह, गावत रह, लयदारी गावत रह, पर्सनल नाम विशेष से या जाति विशेष से ना चाहिए। एक और अगेंस्ट हमने कहा जा कुंवरो जी हमें हम हुआ बिल्कुल ना चाहिए। अच्छा रउआ का कुछ कहल चाहे? जौन कहले हैं सब सही लगल है हमरा। अभियंता जी के बहुत अच्छा अनुभव बा, जौन समाज के पकड़ बा, और अभियंता जौन बात कहिए पढ़ल लिखल विद्वान आदमी हन, अब इनकर बात के केहू काट सकेला ना, हमरा तो काटे के क्षमता नहीं है। दोनों आदमी के जोन दुगोला के मंच बैठ के पूरा बिहार के लोग प्यार करेला, दुलार करेला, अगर देखे के चाहेला, जोन कि आज हम हाँ तो एकदम चाहबे करी। देखिए हमने के जौन माटी से जुड़ल गीत गाई ले जा, माटी से जुड़ल बात कही ले जा, समाज में जो हो जौन होता तौने के गाई ले जा, जौन समाजवा में होता तौने के हमने के मंच पर रखी ले जा, वो अच्छा लागेला। ऐसे ज़्यादा लोग मनोरंजन पावेला। 4 घंटा तो हमने कसम पब्लिक के बलिमा दे ले जा। जी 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 अच्छा, लेकिन यहाँ के चौथा में जिला परिषद बाड़े। हाँ यहाँ चौथा पे जिला परिषद अब बताई रहो, आज इनकर जाति के संख्या 30% नहीं खे जा। जाति विशेष पर रहते तो चौथा पे रह रहते है। हर एक जाति के वोट मिलेला, हर एक जाति के यहाँ सहयोग करेला, हर एक जाति के यहाँ आके गाना गावेला। तो जातिवाद अलग गायक जे भी बाटे, जातिवाद अलग गायक की बंद कर देवे के बा। हंसी मजाक चुटकुला चली, ज्यादा अश्लील ना। चुटकुला हमने के कोनो गाना अश्लील बताई ना, चुटकुला में अश्लील कह देव हंसे खातिर, प्रचार हो फिल्म के, गाना हमने के फिल्म हो, ओमे कोनो अश्लील गाना बताई तो रात भर वो सुनने हो गाना में अश्लील गाना कौन भइल ना, जो कि लोग के कहीं ना कहीं एगो दुगोला का हो, दुगोला लोग के हंसावेला, दगड़ा रगड़ी हो, लोग के हंसावेला। आई भोजपुरिया झकोरा हवे, भोजपुरी के एनो से कुछ टान का सही, कुछ ओनो से टान का सही, आ लोग में आनंद लेवला, खुशी लाई दुगोला के कार्यक्रम जन होला। लेकिन कुछ कलाकार के दोसर भाषा में प्रवर्तित करता लो, जौन की वैसा ना होके चाहिए। चली जात लोग बहुत बहुत धन्यवाद भोजपुरिया समाज के, रसम दुलार प्यार दिले बनी। अगेंस्ट के हुआ 5% तो 95% हमारा फेवरो में लोग बा। आ अगेंस्ट जरा ना रहेला वो पार्टी खत्म हो जाले। विरोधी केहू के ना रही, कलाकार विरोधी पार्टी ना रही तो सरकार अपना मन के मनमानी करे लगे। विरोधी भी जरूरी बा। विरोधी के हमने के प्रेमी लोग से ज़्यादा प्यार विरोधी दिला हमने के। ऐसे कि विरोधी के विश्वास पर खड़ा नहीं कि उतर तब ना हमारा विरोध में कुछ कहता। ऐसे विरोधी भाई लोग के भी सपोर्टर लोग के सबका प्रणाम बा।
भोजपुरी समाज बना रहे। जय भोजपुरी, धन्यवाद। वीडियो अगर आपके दिल तक पहुंचा हो तो वीडियो को लाइक शेयर कमेंट एवं हमारे चैनल को सब्सक्राइब करना भूलें। ऐसे ही वीडियो के लिए बने रहे। जय हिंद, नमस्कार।